जीवन में सगळा सट्टा कर लेणा, बर्बाद हो जाणो, पर भूल के भी छोरियां का अट्टा सट्टा कदे ही नहीं करना। तो थारा बापूजी किया म्हारे बापूजी ने कि छोरी तो मैं दे दियां, पर सामे छोरी देणी भी पड़सी म्हारे छोरा ने। अब अट्टो सट्टो में दोष काढ़ो। हाँ, हाँ, गलती तो म्हारी है। जकी छोरी ने कोई इयां ही लेवण तैयार कोनी हो, बिने मैं म्हारी बहन रे बदले लई है। के कहो? इन्ने सुनो म्हारी बात, थारली बहन भी कोई चारों धाम कोनी कराया म्हारी मायतां ने, दिन भर नाच ही नचावे। रहण दे तू, इसी बात होती नी तो थारो बाप कदे ही अठे आ जातो। ओळबो आयो के आज तक म्हारी बहन रो? ओळबो तो म्हारो भी कोनी गयो। मैं सहन करां जद कोनी गयो। हाँ तो वे भी सहन करे जद कोनी आयो। करे सहन। जका खुद रा डोल देता फिरे, बांरी बीनणी खराब हुई तो बे बीरा डोल कोनी देई? बस, अब जो एक शब्द और बोलियो तो मैं आपे सूं बारे हो जासूं। तू पहली कमरे सूं बारे हो, सोण दे मने। चिड़ियां मार के कोई दाना देवे, बिने पुण्य मिल जाए, संभव है कीं? आ कियां संभव हो सके? तो मने बिचरा के नींद ले लेसो, आ कियां संभव है? तो तू अब के चावे महारानी? मैं चाहूं कि मने पीरे छोड़ आओ 4-5 दिन। तो आ इतनी रामायण करी, मैं तो राजी हूँ, तू जा तो सरी। आ रामायण पीरे वास्ते कोनी। तो अब के रे गयो? आ रामायण ई वास्ते है कि मने तो छोड़ो और थारी बहन ने लाणो कोनी। मतलब? मतलब थे मने बठे छोड़ आओ नी, जद थे थारी बहन ने बठे सूं अठे ले आओ, तो मने बठे भी काम करनो पड़े। मारिया रे, तो मने अठे रोटी कुण घालसी? थे मांग के तो देखो, घालण ने तो मोलो ही तैयार है। अरे मेरो मतलब कुण बणा के देसी? बा थे जाणो, मने तो पीरे छोड़ आओ। चलो फुर्ती। चाल, चाल। देख देख, कित्तो चोखो आदमी मिलियो है, कित्ता चोखा सासू ससुरा मिलिया है। चाबियों सगळो घर ही मने बणा दियो। मैं सेठाणी बण तो गई, पर मैं सेठाणी लागूं कियां? सेठाणी वाळो रुतबो तो म्हां मांयने है ही कोनी। ए। ओए सही रहसी। ए, सुणे कीं? अरे सुणे के भागवान? हाँ, आऊं श्याणो। और मारे यार। आगी के। हाँ, हाँ, बोलो, कांई केवो? अरे मैं तो कहूँ तू माया के करे, तू आठी बैठी रहे कर म्हाका कने, कीं म्हाको ई जी लागोड़ो रहेगो। और इतनी सेवा मत करे कर म्हाकी, कठे नजर लाग जेगी। एक तो थे इतनी टेंशन ना लिया करो, रात सूं थाने दस्तियों लागोड़ी है, बीरी टेंशन तो है कोनी, नजर री टेंशन है। अरे दस्त तो म्हाके ठीक हो जैसी, पर अगर तू बिचरगी तो मैं कींके लागसूं? हाँ तो थे म्हारे झाड़ो घाल दिया, थारो झाड़ो पले। झाड़ा झूड़ा का तो मने ध्यान कोनी, म्हाका तो लठ जरूर पले, बे के तो बे घाल देसूं दो चार एक। देखो, देखो, इसी लुगाई कठे मिलसी जिको इतनी बात भी सुणे और सेवा भी करे। अरे म्हाको ई जी जाणे लाडी कियां परोट राखिया। के कहो? ओहो, साळा बाबू। आओ, आओ, बैठो। थे? आओ, आओ, बैठो, बैठो। बैठो, बैठ बेटा, बैठ। कुर्सी ले आ साळा बाबू वास्ते। ओहो। भाई साळा बाबू, आज तो थे तकड़ा ही दर्शन दिया हो म्हाने। अरे साळा बाबू, मैं तो थारी साळेली ने छोड़ण आ गया। अरे यारो, इयां उलझाओ ना, ना, सीधो सीधो रिश्तो राखो आपणे तो। अरे भाई, खड़ी के बैठ जा। ना, ना भाई, ए बैठा है, तू बैठो है, मैं बीच में बैठती चोखी थोड़ी ना लागूं। वाह, जाओ, जाओ, जण थे दोनों मांय जाओ, म्हाने कोई जरूरी बात करनी। हाँ, हाँ, जावां। साळा बाबू, एक बात पूछणी है। ना, ना, साळा बाबू नहीं, जीजो जी। अरे की बोल सकूं मैं तो? हाँ, पर अबार सिर्फ जीजो जी। क्यों? अबार के? अबार थाने कीं पूछणो है, इको मतलब थाने जरूरत है, तो जीजो जी बोलो। हाँ जीजो जी, एक बात बताओ नी। हाँ, पूछो नी साळा बाबू। आ थारी बहन दिन भर नाच नचावे घर में, आ कंवारी भी इयां ही के? आ तो एकदम सही हिसाब है, बाकी ब्याह के बाद में थाने परोटणी कोनी आई ने। परोटीजी कोनी? मतलब? अरे मतलब थारली ने म्हे परोट राखी है नी, आई जणे तो आ भी घणा ही घूमर घाल्या। तो थे कियां परोटी, वो तरीको बता दो, मैं इने परोट लेस्यां। ना, ना साळा बाबू, है तो आखिर थारी बहन ही, थे बता देसो जणे। पग पकड़ूं जीजोजी, सोगन खाऊं म्हारा मायता री, हूँ आगे किन्ने कोन बताऊं, बस थे वो परोटण आलो तरीको बता दो। जीजोजी बता दो तो। जीजोजी, जीजोजी पग पकड़ा लो बस। अरे बस बस, मैं बतातो तो कोनी, बाकी मने इयां लाग रियो थे म्हाकी बहन सूं बहुत ज्यादा पीड़ित हो, जद थाने बताणो पड़ रियो है मने। हाँ, हाँ, बताओ। देखो, आजकल सासरा में छोरियां के चावे? के चावे? अरे, आपको राजपाट है। हाँ, चावे वो तो। हाँ, तो वो बाने आवता ही दे दे तो या सासरा में टिकेड़ी रवे। मतलब? अरे मतलब थाकी बहन आई नी जद आते ही घणा ही नाच नचाया, तो फेर एक दिन मैं के करियो, इने म्हाकी तिजोरी की सगली चाबियां दे दी, पूरो घर भुळा दियो और मालकिन बणा दी, इने कह दियो भई घर में ओळमो सबासी सब थाको है, तू जाणे, थाको काम जाणे, बीके बाद में टिकेड़ी है। ओ, पर जीजोजी, ओ तो संभव कोनी, म्हारी माँ तो देवे कोनी चाबियां। अरे तो असली थोड़ी देणी है साला बाबू। मतलब? अरे मतलब नकली भुळा दो, राजी भी रेसी, हाँस हाँस घर को काम भी करसी। इरो मतलब थे भी बाई ने नकली? और के, तो नकली ही काम चाल रियो म्हाके तो इतना टाइम सूं। कणे तिजोरी में लगार देख ली तो? ओहो, हूँ घरे हूँ इतो इने लगाण की नौबत कोनी आण दूं, बारे जाऊं जण मैं इसी व्यवस्था करके जाऊं कि तिजोरी इने खोलनी कोनी पड़े सेठां। हाँ, वो काम तो ठीक है। अब आएगा मजा। रुक जाओ थे। भागवान, तू ऊपर के तावड़ा में जामणियां गोडा लेण गई। लुगायों ने कई भी कह देणो, पर इयो नहीं कहणो कि तू मायो जा, मोने जरूरी बात करनी है। फिर जब तक बा जरूरी बात लुगायों नहीं सुने, तब तक बियों री रोटी कोनी पचे। बाबा, जाओ, जाओ, जण थे दोनों मांय जाओ, म्हाने कोई जरूरी बात करनी है।